ঈদৰ প্ৰাক্ষণত মুছলমান পক্ষৰ বৃহৎ জয়লাভ। মাদ্ৰাছা বন্ধ কৰিবলৈ গৈ এতিয়া উচ্চ ন্যায়ালয়ত মুখ ঠেকেচা খাইছে বিজেপি চৰকাৰে। ন্যায়ালয়ৰ নিৰ্দেশত সিল কৰা মাদ্ৰাছা পুনৰ খুলিবলৈ বাধ্য হ'ল এতিয়া প্ৰশাসন। ২৭ এপ্ৰিলত উত্তৰ প্ৰদেশৰ মাদ্ৰাছা আনোৱাৰুল উলুমক সিল কৰিছিল প্ৰশাসনে, আৰু সেই মাদ্ৰাছাক এনেদৰে এতিয়া প্ৰশাসনৰ আৰক্ষী লোকে গৈ নিজেই তলা খুলিবলৈ বাধ্য হৈছে, আৰু তাৰ পাছতেই ঈদৰ প্ৰাক্ষণত মুছলমান পক্ষৰ বাবে আহিছে এই ভাল খবৰটো। এটা ডাঙৰ খবৰ আমি এইমাত্ৰ লৈ আহিছোঁ। ন্যায়ালয়ত মুখ ঠেকেচা বিজেপি চৰকাৰৰ। ঈদৰ প্ৰাক্ষণত মুছলমান পক্ষৰ বৃহৎ জয়লাভ। মুছলমান পক্ষৰ বৃহৎ জয়লাভ। মাদ্ৰাছা বন্ধ কৰিবলৈ গৈ উচ্চ ন্যায়ালয়ত মুখ ঠেকেচা খাইছে বিজেপি চৰকাৰে। উচ্চ ন্যায়ালয়ত মুখ ঠেকেচা খাইছে চৰকাৰে। ন্যায়ালয়ৰ নিৰ্দেশত সিল কৰা মাদ্ৰাছা পুনৰ খুলিবলৈ বাধ্য হ'ল প্ৰশাসন। পুনৰ খুলিবলৈ বাধ্য হৈছে, আৰু ২৭ এপ্ৰিলত উত্তৰ প্ৰদেশৰ মাদ্ৰাছা আনোৱাৰুল উলুমক সিল কৰিছিল প্ৰশাসনে, আৰু সেই মাদ্ৰাছা পুনৰ খুলিবলৈ বাধ্য হৈছে। বৈধ নথি পত্ৰৰ অবিহনে মাদ্ৰাছাখন চলি থকাৰ অভিযোগেৰে কৰা হৈছিল সিল। আৰু উত্তৰ প্ৰদেশৰ সংখ্যালঘু কল্যাণ বিভাগক এতিয়া তীব্ৰ সমালোচনা কৰিছে উচ্চ ন্যায়ালয়ে। এলাহাবাদ উচ্চ ন্যায়ালয়ে কঠোৰ ভাষাৰে সমালোচনা কৰিছে। এলাহাবাদ উচ্চ ন্যায়ালয়ে নথি পত্ৰ পৰীক্ষা কৰি পুনৰ মাদ্ৰাছা খোলাৰ নিৰ্দেশ প্ৰদান কৰিছে। আৰু ন্যায়ালয়ৰ নিৰ্দেশৰ পিছতে ঈদৰ প্ৰাক্ষণত উৎফুল্লিত এতিয়া মুছলমান সমাজ, কিয়নো আৰক্ষীৰ প্ৰশাসনৰ লোকে গৈ নিজেই তলা খুলিছে, সিল এতিয়া খুলি দিছে। উল্লেখ্য যে উত্তৰ প্ৰদেশৰ শ্ৰৱস্ত্ৰী অঞ্চলত আছে ২ শতাধিক মাদ্ৰাছা, আৰু ইয়াৰে স্বীকৃতি থকা বা লাভ নকৰা ১০৫খন মাদ্ৰাছাৰ ৮৮খনকেই বন্ধ কৰি দিছে। আৰু মাদ্ৰাছা বন্ধ কৰাক লৈ মুছলমান সমাজত এতিয়া সৃষ্টি হৈছে ব্যাপক প্ৰতিক্ৰিয়া। আৰু একাংশই কৈছে কেৱল মুছলমানৰ প্ৰতিষ্ঠানকহে লক্ষ্য কৰি লৈছে চৰকাৰে বা বন্ধ কৰিছে, এই অভিযোগ উত্থাপন কৰিছে একাংশ লোকে। পুনৰবালে কৰিছোঁ সমগ্ৰ বিষয়টোক লৈ এতিয়া ব্যাপক প্ৰতিক্ৰিয়া। আৰু ঈদৰ প্ৰাক্ষণত মুছলমান পক্ষৰ বৃহৎ জয়লাভ। মুছলমান পক্ষ এতিয়া উৎফুল্লিত হৈ পৰা পৰিলক্ষিত হৈছে। সিল কৰা মাদ্ৰাছা পুনৰ খুলিবলৈ বাধ্য হৈছে। ন্যায়ালয়ত মুখ ঠেকেচা খাইছে এনেদৰে বিজেপি চৰকাৰে। আৰক্ষীৰ প্ৰশাসনৰ লোক নিজেই গৈ এনেদৰে এইখন মাদ্ৰাছা এতিয়া খুলিবলৈ বাধ্য হৈছে। ন্যায়ালয়ৰ নিৰ্দেশত সিল কৰা মাদ্ৰাছা পুনৰ খুলিবলৈ বাধ্য। ২৭ এপ্ৰিলত উত্তৰ প্ৰদেশৰ মাদ্ৰাছা আনোৱাৰুল উলুমক সিল কৰিছিল প্ৰশাসনে, আৰু বৈধ নথি পত্ৰৰ অবিহনে মাদ্ৰাছাখন চলি থকাৰ অভিযোগ আনিছিল, আৰু সেই অভিযোগতে এনেদৰে বন্ধ কৰি দিয়া হৈছিল এই মাদ্ৰাছাখন। যিখন মাদ্ৰাছা এতিয়া এমাহ ধৰি বন্ধ হৈ আছিল, এইখন মাদ্ৰাছা অৱশেষত এতিয়া খুলি দিয়া হৈছে। উল্লেখ্য যে উত্তৰ প্ৰদেশৰ শ্ৰৱস্ত্ৰী অঞ্চলত আছে ২৯৭খন মাদ্ৰাছা, তাৰে ১০৫খন মাদ্ৰাছাৰ স্বীকৃতি লাভ কৰা নাই, আৰু তাৰে ৬৮খন মাদ্ৰাছা বন্ধ কৰি দিছে, সিল কৰি দিছে প্ৰশাসনে। আৰু আমি সেই দৃশ্যাংশ আপোনালোকক দেখুওৱাৰ চেষ্টা কৰিছোঁ, কেনেদৰে প্ৰশাসনৰ লোক গৈ উপস্থিত হৈছে, আৰু তাৰ পাছতেই মাদ্ৰাছাখনৰ তলা খুলি দিছে। সিল কৰিছিল এসময়ত প্ৰশাসনেই ২৭ এপ্ৰিলৰ দিনটো, তাৰ পাছত এতিয়া প্ৰশাসনে নিজেই উপস্থিত হৈ এই মাদ্ৰাছাখনৰ তলা খুলিছে। এই দৃশ্যাংশ আমি আপোনালোকক দেখুওৱাৰ চেষ্টা কৰিছোঁ। এনেদৰে সিল কৰা মাদ্ৰাছা পুনৰ খুলিবলৈ বাধ্য হৈছে চৰকাৰ। ন্যায়ালয়ত এনেদৰে বিজেপি চৰকাৰে মুখ ঠেকেচা খাইছে। উত্তৰ প্ৰদেশৰ সংখ্যালঘু কল্যাণ বিভাগক এতিয়া তীব্ৰ সমালোচনাও কৰিছে এতিয়া ন্যায়ালয়ে। এলাহাবাদ উচ্চ ন্যায়ালয়ৰ নথি পত্ৰ পৰীক্ষা কৰি পুনৰ মাদ্ৰাছা খোলাৰ নিৰ্দেশ, আৰু ন্যায়ালয়ৰ নিৰ্দেশৰ পিছতেই ঈদৰ প্ৰাক্ষণত উৎফুল্লিত হৈ পৰিছে মুছলমান সমাজ। আমি সেই দৃশ্যাংশ দেখুৱাইছোঁ, কেনেদৰে আৰক্ষীৰ প্ৰশাসনৰ লোক নিজেই গৈ উপস্থিত হৈছে, আৰু নিজেই গৈ এসময়ত নিজেই বন্ধ কৰিছিল তলা, আৰু সেই তলা এতিয়া নিজেই খুলিবলৈ বাধ্য হৈছে। আৰু সমগ্ৰ বিষয়টোক লৈ এতিয়া উৎফুল্লিত হৈ পৰিছে ঈদৰ প্ৰাক্ষণত মুছলমান সমাজ। মুছলমান পক্ষৰ বাবে আন এক বৃহৎ জয়লাভ। সিল কৰা মাদ্ৰাছা খুলিবলৈ বাধ্য হৈছে এনেদৰে এতিয়া চৰকাৰ বা প্ৰশাসন। ন্যায়ালয়ত মুখ ঠেকেচা খোৱা বিজেপি চৰকাৰে এনেদৰে বাধ্য হৈছে ন্যায়ালয়ৰ নিৰ্দেশত সিল কৰা মাদ্ৰাছা পুনৰ খুলিবৰ বাবে। এই সন্দৰ্ভত মন্তব্য আছে, মন্তব্য লৈ অহাৰ চেষ্টা কৰিছোঁ। 27 अप्रैल को मदरसे को सील कर दिया गया था। फिर उसके बाद में हमें अल्पसंख्यक अधिकारी से नोटिस मिली, और हमारा ये मदरसा सन 1974 20 अप्रैल 1974 बेसे के यहाँ से मान्यता है अस्थाई, यानी 51 बरस हो गए। इसको हमने हाई कोर्ट में चुनौती दिया। हाई कोर्ट का बहुत बहुत एहसान है, उसने फ़ौरन ये आदेश जारी किया कि मदरसे की सील तुरंत खोला जाए। 14 तारीख को आदेश हुआ, और 17 को हमको ओरिजिनल कापी मिल गई। लेकिन कुछ मजबूरियां रही होंगी प्रशासन के पास, या क्या बात हुई होगी,
लेकिन आज 28 तारीख को तहसीलदार साहब द्वारा और डिप्टी साहब थे और अल्पसंख्यक अधिकारी थे, सब लोग आकर के ताला खोला। मैं सबका और आप लोगों का और पूरे इलाके का तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि पता नहीं किन किन लोगों ने रोया होगा, आंसू बहाया होगा। आज अल्लाह ताला ने इस मदरसे को खोला दिया है। किस बिना पर मदरसा सील किया गया था? कोई वजह नहीं बताई गई थी। वजह वही हमको जो नोटिस मिली थी वो अल्पसंख्यक अधिकारी से मिली थी कि आपका मदरसा गैर मान्यता है, और हमारा मान्यता बेसे के यहाँ से 20 अप्रैल 1974 का है। जब मैंने उसको लगाया हाई कोर्ट के अंदर, तो इनकी जो नोटिस अल्पसंख्यक अधिकारी की थी उसको रद्द करते हुए हमें फौरन ताला खोलने का आदेश मिल गया। ये माननीय उच्च न्यायालय के आदेश पर ताला खुला? हाँ, माननीय उच्च न्यायालय का बहुत बहुत एहसान है कि उसने ताला खुला दिया। बहुत से बच्चे 1 महीने से इधर उधर दर बदर फिर रहे थे, तालीम उनकी बिल्कुल। पता था ना कि मदरसा लीगल चल रहा है? अब ये प्रशासन का काम है, प्रशासन पर हम कोई सवाल नहीं कर सकते हैं, क्योंकि भाई प्रशासन को कोई हुक्म मिला होगा या कोई वजह रही होगी, कोई चीज़ तलाश करना चाहते रहे होंगे, क्या करना ये तो प्रशासन का काम है। लेकिन बहरहाल सबका एहसान है कि 1 महीने के बाद बच्चों के लिए स्कूल को खोल दिया गया है। अब हम लोग कोशिश करेंगे कि जो पीछे हम लोग 1 महीना बच्चों का नुकसान हुआ, हम लोग जो है मेहनत से बच्चों को उस तालीम के तरफ बच्चों से जुड़ेंगे, उनके गार्जियन से जुड़ेंगे। लाने में भी टाइम लगेगा, अभी खुल गया है लेकिन अभी बच्चे इकट्ठा होने में उनको टाइम लगेगा। बहुत तकलीफ हुई, बहुत से लोग, इलाके के पूरा गांव रोया है। पूरे जगह जो यहाँ पर यह मदरसा 1960 में 15 जून 1960 को खुला है, तो यहाँ से तमाम लोग पढ़े हुए हैं, हर इलाके में हैं, सब लोग रोए हैं, परेशान हुए हैं। सबका और सब लोगों ने दुआ मांगी है। सबका एहसान है कि पता नहीं किसकी दुआ रंग लाई कि आज ये मदरसा खुल गया। अब इसकी वजह मुझे नहीं मालूम है। प्रशासन ने सील किया, हाई कोर्ट का आदेश आया, प्रशासन ने खोल दिया 1 महीने के बाद। 1 महीने के बाद 27 अप्रैल को मदरसे को सील कर दिया गया था। फिर उसके बाद में हमें अल्पसंख्यक अधिकारी से नोटिस मिली, और हमारा यह मदरसा सन 1974 20 अप्रैल 1974 बेसे के यहाँ से मान्यता है अस्थाई, यानी 51 बरस हो गए। इसको हमने हाई कोर्ट में चुनौती दिया। हाई कोर्ट का बहुत बहुत एहसान है कि उसने फ़ौरन ये आदेश जारी किया कि मदरसे की सील तुरंत खोला जाए। 14 तारीख को आदेश हुआ और 17 को हमको ओरिजिनल कापी मिल गई। लेकिन कुछ मजबूरियां रही होंगी प्रशासन के पास या क्या बात हुई होगी, लेकिन आज 28 तारीख को तहसीलदार साहब द्वारा और डिप्टी साहब थे और अल्पसंख्यक अधिकारी थे, सब लोग आकर के ताला खोला। मैं सबका और आप लोगों का और पूरे इलाके का तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि पता नहीं किन किन लोगों ने रोया होगा, आंसू बहाया होगा। आज अल्लाह ताला ने इस मदरसे को खोला दिया है। किस बिना पर मदरसा सील किया गया था? कोई वजह नहीं बताई गई थी। वजह वही हमको जो नोटिस मिली थी वो अल्पसंख्यक अधिकारी से मिली थी कि आपका मदरसा गैर मान्यता है, और हमारा मान्यता बेसे के यहाँ से 20 अप्रैल 1974 का है। जब मैंने उसको लगाया हाई कोर्ट के अंदर, तो इनकी जो नोटिस अल्पसंख्यक अधिकारी की थी उसको रद्द करते हुए हमें फौरन ताला खोलने का आदेश मिल गया। ये माननीय उच्च न्यायालय के आदेश पर ताला खुला? हाँ, माननीय उच्च न्यायालय का बहुत बहुत एहसान है कि उसने ताला खुला दिया। बहुत से बच्चे 1 महीने से इधर उधर दर बदर फिर रहे थे, तालीम उनकी बिल्कुल। पता था ना कि मदरसा लीगल चल रहा है? अब ये प्रशासन का काम है, प्रशासन पर हम कोई सवाल नहीं कर सकते हैं, क्योंकि भाई प्रशासन को कोई हुक्म मिला होगा या कोई वजह रही होगी, कोई चीज़ तलाश करना चाहते रहे होंगे, क्या करना ये तो प्रशासन का काम है। लेकिन बहरहाल सबका एहसान है कि 1 महीने के बाद बच्चों के लिए स्कूल को खोल दिया गया है। अब हम लोग कोशिश करेंगे कि जो पीछे हम लोग 1 महीना बच्चों का नुकसान हुआ, हम लोग जो है मेहनत से बच्चों को उस तालीम के तरफ बच्चों से जुड़ेंगे, उनके गार्जियन से जुड़ेंगे। लाने में भी टाइम लगेगा, अभी खुल गया है लेकिन अभी बच्चे इकट्ठा होने में उनको टाइम लगेगा। बहुत तकलीफ हुई, बहुत से लोग, इलाके के पूरा गांव रोया है। पूरे जगह जो यहाँ पर यह मदरसा 1960 में 15 जून 1960 को खुला है, तो यहाँ से तमाम लोग पढ़े हुए हैं, हर इलाके में हैं, सब लोग रोए हैं, परेशान हुए हैं। सबका और सब लोगों ने दुआ मांगी है। सबका एहसान है कि पता नहीं किसकी दुआ रंग लाई कि आज ये मदरसा खुल गया। अब इसकी वजह मुझे नहीं मालूम है। प्रशासन ने सील किया, हाई कोर्ट का आदेश आया, प्रशासन ने खोल दिया।